राम राम सा। आज मैं थाने बिसोतवा री बात हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो एक नगरी में एक धर्मांत राजा रेवता। तो बे राजा कई है बहुत यूं धर्मी था, जको बहुत धर्म करता, भूखों ने, प्यासों ने, जको आपरी पेडी माथे आवतो के बने ई को मेलता ने बे कीं कीं राजा देन मेलता। तो राजा री सब नगरी वाला राजा री आस राखता के भाई राजा साहब कन जाओ जन कीं कीं आपन देई के। तो बे राजा आपरा धर्म करता ने राणी ने कई है के राजा धर्म करता जका राणी ने पसंद को हा नी। तो राणी मन मन में रियो बळती के भाई राजा साहब तो के केड़ा है के इतो के धन है, जको के भाई राजा है, जको के भाई नगरी में टेडी बांट देवे। आपरो कई मतलब होयो धन भेळो करनो के इता बर होया धन भेळो करियो, राजा तो के नगरी में बांट देवे के। तो वा राणी है जको मन में री बळे कि नहीं चिड़ी ने चुगो ही नी देवे वा राणी। तो एक दिन कई करियो, राजा कह्यो के भाई राणी देखो के भाई मैं जाऊं जंगल में शिकार करने जाऊं, थे के घर री ध्यान राखजो के। के वा ध्यान राख के। तो वा राणी ने वा दासी ने आपरे घर ध्यान राखे, घर ध्यान राखे न तो एक दिन कई करियो के विष्णु भगवान है जको राणी री परीक्षा लेवण हारू उने रावळे आ गया, साधु रो भेष करन। राणी री परीक्षा लेवण हारू आया न के बारे आन हेलो करियो के राणी साहब भिक्षा दो मने के। तो बा राणी कह्यो के भाई म्हारे घर में के केड़ो ओ धन है, जको के मने तो के धन के आ मिनख तंग आवण दी, कणे तो कुणी आ जावे, कणे कुणी आ जावे, अन मैं तो के दे दे तंग आ गई के। तो राणी कह्यो दासी के भाई राणी सा, हमें आयोड़ा तो के आई कीकर मेलो, कीं कीं देन मेलो, राजा साहब तो कदी खाली हाथ को मेले नी, अन थे जको के नी देवो जण बस कीकर होई के। तो के हालो के दो। तो आ भिक्षा लेन गई के देखो साधु महाराज, आज तो के मैं भाई मारी इंछा मैं घालूं, आज राजा साहब अठे है कोनी, न बे वे तो बळ देवे, मैं तो के इण धन हूं तंग आ गई, अन बाबू भगवान करे तो एड़ो धन हलो किनी नी हुवे जको के तंग करे के खोटी करे आवे जको के की काम नी करन दे के। तो के भाई साधु के राणी सा, भाई एड़ी भाई थारे धन री हली, भाई हलो है, आवश्यकता है हली, तो भाई थे भाई गरीबों ने क्यों नी बांटो? कटे भाई धर्मशाला लगाओ, कटे पो लगाओ, कटे भाई किने गरीब गुरबो किने टाबर हुवे, वो भाई किने अपना भाई धर्मा दे पइया दो, लगाओ क्यों कोनी के भाई थे? तो के एड़ी मारी इंछा नी है महाराज, एड़ी मारी इंछा नी है देवण करती, मैं शौक नी है, मैं किनी धर्म को नी करिया करूँ। तो वा यूं करन साधु महाराज कह्यो तो भाई एड़ी थारी इंछा किया है जको आज के मने बतावो के। तो राणी कह्यो के महाराज मने एड़ी इंछा बतावो, एड़ी कोई उपाय बतावो जको मारो धन है सारो नष्ट हो जावे जके पस वा किनी को देवनी हरदा पड़े न कोई देवो न कोई बात के दुखी मिल रहे हो दो थे महाराज के। तो वो कह्यो साधु महाराज के यूं करो के भाई आए बिस्पत थे भाई बिस्पतवार रो एकाणो करो, मातो गाबो धोवो, अन चूल्हा चौका करो मती, तो भाई थारो धन है जको होले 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 नष्ट हो जाई, पति देव ने हजामत करावो तो थारो धन है नष्ट हो जाई। तो के ओ तो हो रही है के मैं कर दूं। तो बेर थी वा यूं करते करते बिस्पतवार आयो, आयो न के आपरे फूटरी बेगी उठी जको आप नहा धो न पूरा ही काम गायां री ने भैंयां री ने कर करा ने आपरे पति देव ने कह्यो हजामत कर लो, हजामत ही करा दी, कपड़ा लत्ता हैंग धो दिया, अन बाल ही कटवा दिया टाबरों रा, तो राणी तो आपरो हैंग बिस्पतवार कर दियो। यो कर तीन बिस्पतवार राणी यो करियो। करियो अन राणी रे हैंग जितो भी रावळे में धन हो जको सब माया नष्ट हो गई। तो उठे खावण ने दोणे ही नी रिया रावळे। तो वा में राणी बैठी बैठी केवे दासी ने के भाई दासी हुई तो हाची के धन तो हैंग नष्ट होगो, कम कम खावण ने थोड़ा घणा रेवतो के दोणा। तो वो राजा कह्यो के भाई हूँ जाऊँ मजूरी माथे, दूजो मैं काई करूँ, अठे मैं बैठो काई होय, घरे बैठो काई होय, आई रावळे वाला बाजणे में काई कोई नी, हूँ जाऊँ मजूरी माथे बारे। इण नगरी में काम करूँ, जण दुनिया देख जण कही राजा साहब काम करे, दूजी नगरी में जान काम करन के आपरो पेट पुजारी हो जाई के। तो के जाओ परा। तो राजा गया दूजी नगरी में, उठे जावे जंगल में लकड़ियों काट काट शहर में जा जान बेचे, बेच बेचान कोई 5-25 रुपया होवे जको घर लान आपरो पेट गुजारियो सलावे, सलावे। एक दिन काई करियो के राजा साहब उन दिन लकड़ियों बिकी कोनी, परेशान होन उठे जंगल में बैठ गया ने राणी दासी है जको दोई आपस में बात करे के आज के राजा साहब तो कीं लाया कोनी है, ने हमें के आप के जीमो कांई, हाची करी के। तो राणी केयो दासी ने के भाई म्हारी बहन है, इण पाड़े के नगरी में रेवे जको के तू जा दासी, जको म्हारी बहन कन थोड़ो घणो अंदाज लिया, जको राजा साहब लाए जण के पाछो दे देवो। तो वा दासी गी, राणी री बहन रे उठे, तो धके उण दिन बिसुतवार हो, जको बिसुतवार राणी रे बहन रे बहनोई रे एकावणो हो। एकावणो तो भाई दो जणा आपरे बिसुत री कथा करता बैठा, कथा करता बैठा तो दासी जान पहुंची। दासी कई दूर ऊभी रही, वो बहन रो संदेशो लिखियोड़ो जको ले जायो दियो बहन ने, तो बहन तो आ संदेशो देखन कई कह्यो कोनी, बोली कोनी, आपरे कथा धुन में कथा ही हुणती। तो वा यो करन वा दासी ने यो री आई के देखो बहन रे हमें आज के घर में घणी है, जण के आज के राणी सा री बहन तो के आज कीं केवे कोनी, हूँ तो जाऊँ के पासी। तो वा दासी पासी आ गई, आन आपरी बहन ने कह्यो राणी ने के भाई राणी सा, थारी बहन तो ना ही मने कई कह्यो, ना बात में बोली कोनी, मने कीं कही कोनी, पासो मैं तो संदेशो ले जान दीनो, वो पढ़ परो न पाड़े रख दियो न बे तो आपरे के कथा करता के, कथा करता यो के हाँ। जिते थोड़ी जेजू बाने कथा पूरी हुई, राणी री बहन री कथा पूरी हुई, न के वा के भाई म्हारे बहन रे के दासी आई, कई ठा कीं संदेशो लेन आई, न कई काम होला म्हारे बहन रे, कई जरूरत होला जण के आई, जको के वा तो पासी गी परी, हूँ जाऊँ जको म्हारे बहन रा के हाल समाचार पूछ न आऊँ के सुखी है दुखी है। तो वा राणी री बहन आई, आन कह्यो के दासी, तू म्हारे घर कई हिसाब आई के बहन, तू के म्हारे घर दासी ने कीकर मेली के? तो के बहन, आप हूँ के भाई तू म्हारी मोटी बहन है, मैं थारूँ बात छुपाई राखूँ कोनी। अन म्हारे घर में कोई धोन दाणो कोनी, तो मैं जीमो कई, राजा तो के लकड़ियों ले बेसण गया, तो पासे ही आया कोनी, तो मैं जीमो कई इण वास्ते के मैं थारा ने के कई रे म्हारी दासी ने थारे घरे इण वास्ते मेली के। तो के इतो के राणी बहन कह्यो के भाई इतो होस करणो कई काम कोनी, घर में जा, घर में जा, जे कई ठा पहला कोई थोड़ो घणो के भाई कोटलियो होटलियो में धोन दाणो लुकायोड़ो होला तो वो तो जो सको नी जो सको के। तो राणी के भाई बार घर में तो के भाई होई कोनी के नहीं के हम जान देखो। तो वा मोय जा कमरे में जान देखे न के वा धोन घड़ो भर्योड़ो पड़ियो। तो दासी आन कह्यो के राणी सा वास्ते में घड़ो तो के भर्योड़ो पड़ियो के। तो के आ कई बात हुवे? जण राणी बहन कह्यो के ओ हैंग विष्णु भगवान री लीला है आ तो के। जको के थे जको विष्णु भगवान ने मानो कोनी, म्हारो कहणो करो जण थे बिसुतवार एकाणो करो, अन विष्णु भगवान री पूजा करो, गुड़ अन सिणो री भाई भोग लगाओ विष्णु भगवान ने, अन जल कर अठी के अठी घरे ओळी दोळी बरताओ। जको थारे विष्णु भगवान घणी अन्न धन रा भंडार भरी। जण राणी कह्यो के भाई म्हारे पहला माया घणी होती, अन मैं जके बिसुतवार माथा गाबा धोया अन करिया अन के म्हारे के दोष लागो, जण इण वास्ते म्हारे के हैंग नगरी के माया होती इतनी रावळे जके हैंग नष्ट होगी। तो के हमें के बहन कह्यो के भाई हमें आई बिस्बत के भाई एकाणो करो, जण के थारे विष्णु भगवान के पासा के होता जो थारे माया दे देई के। तो के मैं करूँ के। तो वे आपरे राणी री बहन तो आपरे घर गी परी पासी, पासी गी परी बहन तो वे आपरे राणी दासी दोई बिसुतवार आयो, एकाणो राखियो, एकाणो राख जण कह्यो के हे विष्णु भगवान, म्हारे खने तो कीं है कोनी, के हे विष्णु भगवान, एकाणो तो मैं राख देवो, पण म्हारे खने तो कीं है कोनी, मैं भोग केनो लगावो, कोई सिणा नी, कोई गुड़ नी, कीं कोनी के। तो विष्णु भगवान है जको साधु रो भेष करन आया, म्हारे एकाणो करेड़ो दब देणी पीळो भोजन बढ़िया बणान ले जान दोई ने दासी ने राणी ने थालियो झेला दी के लो जीम लो और विष्णु भगवान ने भोग लगा दो। तो बे आपरे फूटरो विष्णु भगवान ने भोग लगा दियो अन फूटरो एकाणा खोल दिया। बेर तो बिस्बत आयो, भले वो एकाणो करियो फूटरो, तो उने आपरे घर में पासी होती जो माया होण ढूकी, माया होण ढूकी। एक दिन कांई करियो के उने राजा रे है जको लकड़ियों बिकी कोनी, तो वो पुरानी बातों यो याद करे राजा के भाई म्हारे घर में कितो धनमान होतो, कितो मैं धर्म पुण्य करतो, आज म्हारे देखो खावण ने दाणो ही कोनी के केड़ी मुसीबत आई, हे भगवान एड़ी किमे नी करे। बैठो पेड़ रो आपो दियोड़ो, अन बैठो होस करे। जणो बा विष्णु भगवान है जका साधु रो रूप करन जंगल में गया के, हे भाई थू कुण है? थू अठे के कठी मिनख रो मुंडो देखे नहीं कोनी, अन थू अठे एकलो ही बैठो के रंद रोई माय कोई शेर सीतरा खा जाई के। तो विष्णु भगवान ने देख परो ने राजा ने यो रोज आ गयो के भाई रोवे क्यों, कांई बात है मने बता के। तो वो आपरे विष्णु भगवान ने पूरी पूरी बात बताई। राजा के भाई मारे एड़ी एड़ी स्थिति होती ने मारे एड़ी एड़ी के भाई हालात होगी के। तो भाई विष्णु भगवान कह्यो के भाई राजा, तू भाई रावळे रो राजा है, अठे जंगल में बैठो हकरो कोदिये नी। हमें यूं कर, आए बिस्पत तू एकावणो राख, जको थारे के विष्णु भगवान भली करी के। तो के सा एकावणो तो भाई महाराज मैं राख देऊं, पण लेकिन मारे कने पूजा पाठ रो सामान नी है, मारे तो लकड़ियों बेचूं जको मारो पेट निकले। हलो के कोई पया कोई हला देवे न कोई माऊ पूजा पाठ रो सामान लाई जावे। अरे के आ काई बात करी, हमें तू जा लकड़ियों ले कठे जान गांव में बेचन आ सके, थारे हदियाले हला पया होई जण के तू ले जे के। तो वो हासेल के में गियो, गांव में गियो न टेटी पूछियो के भाई लकड़ियों लियो, तो हदियाले उने नफो हलो होयो, हलो होयो जण काई आपरे पेट गुजारिया सामान ले आयो, न काई आपरे गुड़ न चणा न दाल ले आयो आपरे। ला लून बिस्वत वारो एकावणो करियो, एकावणो करियो जण पाछी उने राजा रे आपरे दिमाग पाछो फुरियो के देखो मैं उण रावळे राजा हो तो हमें पाछो जाऊं घरे, तो राजा रे घर वा माया होती जो होगी। पछे वा राजा रे दिमाग फुरियो के हमें घरे जाऊं के। रोणी न दासी न बिलारे मने के। तो जायो घरे जान देखे तो वो होतो ज्यों ज्यों राजा रे तो धन दौलत होतो ज्यों हो गयो। अन वा रोणी न दासी एकावणा करे, राजा एकावणा करे, अन आप राजा ने खुशी खुशी हूँ बधान घर में लिया। अन आपरे होता ज्यों पासा कह्यो, रोणी कह्यो, भाई हे राजा, हमें मैं इता दिन के भाई धर्म पुण्य की हाथ करती कोनी, अन हमें मारे कने इतो धन होय नी, तो के मैं पूरी नगरी में धन बांटूं, अन गरीबों ने कदी मारे आयोड़ो पेड़ी माथे भूखो को जावण दूं नी, अन हमें के मारे तो के घर घणी है के। तो वा राजा अन राणी ने आप खुशी खुशी रिया। तो सा आ बिस्वतवार री बात ही थी, आप जरूर हुणजो। अन थने केड़ी लागे आप लाइक शेयर जरूर करजो। अन राम राम सा।